श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेम स्वामी भक्तांनो आज आपण ओम श्री स्वामी समर्थाय शांती समाधानाय नम या मंत्राचे श्रवण करणार आहोत आयुष्यात कितीही गोंधळ चिंता असल्या तरी ह्या मंत्राचा स्पर्श होताच अंतर्मनात शांततेचा महासागर होऊ लागतो अपूर्ण इच्छा असमाधान अस्वस्थता यांचा अंधार नाहीसा होऊन मनाला खरी तृप्ती आणि समाधान मिळते या मंत्राने मन स्थिर होते नकारात्मक विचार नष्ट होतात आणि आत्मविश्वास प्रखर होतो घरात वाद तणाव भांडण सतत सुरू असतील तर हा मंत्र घरावर दिव्य देश पसरवतो आणि घर वातावरण मंगलमय व वा सुखद बनवतो स्वामी समर्थांची कृपा या मंत्रात सामोरलेली आहे जे ऐकतात त्यांच्यावर स्वामींचा आशीर्वाद कायम राहतो आणि संकटे दूर जातात हा मंत्र म्हणजे आयुष्यातील खरी शांती समाधान मिळवण्याचा सोपा मार्ग आहे फक्त एकदा पूर्ण भावनेने ऐकून बघा मनाला लागलेली अस्वस्थता आणि असंतोष कायमचा नाहीसा होईल चला तर मग या मंत्राची अनुभूती आलेली कथा आपण श्रवण करूयात एका गावात हो एक शामराव नावाचे वृद्ध गृहस्थ राहत होते आयुष्यात सगळं काही असूनही त्यांना मन शांती आणि समाधान मिळत नव्हतं रात्रभर चिंता दिवसभर बैचिनी घरात सतत कलह त्यांचं आयुष्य अस्वस्थित जात होत एकदा ते अकस्मात अक्कलकोटच्या भूमीत पोहोचले तिथं त्यांना एका साधूने हा मंत्र सांगितला ओम श्री स्वामी समर्थाय शांती समाधानाय नम हो। त्यांनी रोज श्रद्धेने मंत्र ऐकायला आणि जपायला सुरुवात केली काही दिवसातच त्यांचं मन स्थिर झालं घरात वाद नाहीसे झाले आणि त्यांच्या चेहऱ्यावर शांतीचं तेज उमटू लागलं ते म्हणाले खरी शांती आणि समाधान कुठल्याही वस्तूमध्ये नाही तर स्वामी समर्थांच्या या देवी मंत्रात दडली आहे हा मंत्र ऐकणाऱ्यांच्या जीवनात चिंता नाहीशी होते घरात शांती व सुख्य नंतर मनाला समाधान व आत्मविश्वास मिळतो म्हणूनच एकदा तरी हा मंत्र पूर्ण भावनेने ऐका स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचंही जीवन शांत समाधानी आणि मंगलमय होईल जर तुम्हाला स्वामी समर्थांचा मंत्र ऐकून मन शांती व समाधान मिळालं असेल तर आमच्या या आध्यात्मिक परिवारात सामील व्हा सबस्क्राईब करा आणि दररोज स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या हा मंत्र तुम्हाला स्पर्शून गेला असेल तर सबस्क्राईब करून स्वामींच्या देवी नामस्मरणात सतत लाभ घ्या पुढील प्रत्येक मंत्र तुमच्या जीवनात नवी सकारात्मकता आणेल चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थसे लिहा स्वामी कृपा दत्त कृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा व्हिडिओ मधून सोडून जाण्याची भूल करू नका स्वामी कृपा नक्की नक्बेल ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री ीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी श्री समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः म् श्रीस्वामी समरथाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री ीस्वामी समरथाय शान्तिधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः हो श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय शान्ति समाधानाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय शान्तिसमाधानाय नमः